अरे मटनली बबुआ, अरे के हो रे? देख तो तेरी बहन के न सोने खाली दिन पैटरा करते हो। दम 12-17 बच्चा ढार ढार बहन के बहरिया गे छौरी दिन भर रहरिया गे छौरी घूमही बहरिया गे छौरी रातों दिन रहरिया गे छौरी के तो से सदिया करतोगे ऐसे करमी कैसे है तोरा बियाहवा होतौ नैहरे में लइका होतौगे। ऐसे करमी कैसे है तोरा बियाहवा होतौ नैहरे में लइका होतौगे। पूरा तू मलाई खिया बहिया रखे जईमी ससुरा पूछतौ बतिया सब भतार गे। आगे सुनना हे गे सुन। पूरा तू मलाई खिया बहिया रखे जईमी ससुरावा बतिया पूछतौ कुल भतार गे। ले जइतौ सरवा हो रोतौगे। ऐसे करमी कैसे है तोरा बियाहवा होतौ नैहरे में लइका रोतौगे। ऐसे करमी कैसे है तोरा बियाहवा होतौ नैहरे में लइका होतौगे। लइकन सहबना तोरा धैले हौ झरेली कहु मतंजलि तू रामदेव बाबा के चेली। आगे सुना लइकन सहबना तोरा धैले हौ झरेली कहु मनीषवा हही तू रामदेव बाबा के चेली। रामदेव बाबा के चेली हे गे के तोहर बोझा ढोतौगे। ऐसे करमी कैसे है तोरा बियाहवा होतौ नैहरे में लइका रोतौगे। ऐसे करमी कैसे है तोरा बियाहवा होतौ नैहरे में